ये हो रही पाकी। हाँ, ये काची पाकी तो देखे जियो। पेड़ा का तो बहुत ख्याल रखो, किमे घर का भी ध्यान रख लिया करो। क्यों, घर में तो क्या हो रहा है? घर तो सही चालण लाग रहा है अपणा। कड़ै सही चालण लाग रहा है? राजवीर कड़ै है? राजवीर बाहर जा रहा होगा, क्या कॉलेज में जा रहा होगा? हाँ, वो कॉलेज की किताब तो तासां में पढ़ी जावे उसकी। किसी बात करे है, इसा कोनी मेरा भाई। वो जिसा सै ना, कान खोल के सुन ले। एक तो वो ताश खेले, ऊपर तो रुपये लगा के खेलण लाग रहा है। अच्छी आदत कोनी, संगत बहुत गलत पकड़ ली उसने। खुडे खुडे ना चाले, सीधी डोला पै आ जा। तन्ने किते देख्या था के? वो बता, अक कोई तन्ने बता के गया है? गोबर पाथ कै आऊं थी, चाची कमला मिली थी, वा बतावे थी मन्ने। दूसरे की बात पै जद यकीन कर ले है, खुद आंख्यां देख ले ना, जद मन्ने कहिए। मैं बताऊं, दूसरा की बात पे ना यकीन न्यू करा जा, अगर जब पूरी साची ना बताओ, किमे तो थोड़ी बहुत साची होगी। जब ताश आली बात सै, रपिये कोनी लगांदा होगा तो बिना रपिये के खेलता जरूर पाओगा वो। खेले है ना, खेलण दे उसने। क्यों खेलण दे? अकेडमी की फीस जाण लग रही, फ्री के सै? तू इतनी चिल्लावे ना एक तो, समझी ना? खाल तार दे न बाहर नहीं लगाऊंगा। सही कहवे है, गलत कह दी मन्ने घर की बात कह के ना। घणी फालतू की तो बकवास करे ना। रोटी पाणी बनाई है अक ना, वो बता दे मन्ने। मन्ने तो सब किमे बना के धर रख्या है, पर थारे बेरा ना कद समझ में आओगी। अरे आगी समझ में, चल रोटी घाल दे। सारे अनाज खाए पार कोनी पड़ा करे, घर का भी देख लिया कर, कौन माणस के काम करे है। कौन सा रे ओ हरामखोर? दोबारा कहिए, सुनी कोनी। भाई तू, के बात, चप्पल क्यां तै मारे है? तन्ने कोनी बेरा? के हो गया, बात तो बता। कड़ै हांडे तू आजकल? मन्ने सुनी ताश खेलण लग गया, वो भी रपिये लगा के। किसी बात करे भाई, मन्ने तो मिलाणे भी कोनी आंदे, तू खेलण की बात करे है। अच्छा, तेरी भाभी झूठ बोल रही थी, ये गाल आले झूठ बोल रहे हैं सारे। भाई वे एक की दो लगावे हैं, अर मेरी भाभी का तन्ने बेरा ही है, कितनी बड़ी चुगलखोर है। घर तै सीधा अकेडमी, अर अकेडमी तै सीधा घर। तू सही कहण लाग रहा ना, तो मेरे सिर पर हाथ धर दे। देख भाई, ताश तो खेल लिया करूँ, पर पीसे लगा के कोनी खेलदे हम। अरे पागल, छोड़ दे ये धंधे, ठीक कोनी। और पढ़ाई पे फोकस कर ले, नौकरी लाग जाएगा ना, तो हमने भी सुख हो जाएगा। ठीक सै भाई। ठीक सै कोनी, जो कहण लाग रहा हूँ ना, वा बात दिमाग में बिठा ले। तन्ने बेरा है, अपणा घर किसा है। कोशिश करण तो लाग रहा हूँ, पर नौकरी मिलदी तो कोनी भाई। घर नै हो ले। राम राम ताऊ। राम राम भाई केपी। कड़ै जा आए? अरे प्लाट में अड़ंगा सा हो रहा था, वो पाड़ के आया। अच्छा। तू क्यां कै लाग रहा है? यो कबाड़ क्यों खंडा रख्या भाई इतना? सफाई चाल रही थी घर की, पेंट करवावां थे ना। अच्छा। कोठी बनवाई ना। वो तो बढ़िया बनवा ली भाई कोठी तो, अच्छी बात सै। बस बे ताई, थारा बरग्यां का आशीर्वाद सै। नू बताओ, राजवीर की किते बात बणी? ना रे भाई, कड़ै बणगी बात। उसे नै छाती कै पां लगा रखे म्हारे तो। रपिये भी भरण लाग रहे हाँ, अर कोई उम्मीद भी ना दिखदी। अच्छा है ताई। और? फिर जब सरकारी नहीं मिलदी, तो किते अपणा और दुआ दो, प्राइवेट भी सै घणी ए आजकल। नाटै है अगला, न्यू कह करूँ तो सरकारी करूँ। मानदा कोनी बेटा, न्यू कह सै, मन्ने तो नौकरी चाहिए तो सरकारी ए चाहिए, ना तो मैं तो टाळे कर दूंगा, कुंडी ढो ल्यूंगा। तो एक बात तो सै तेरे काम की, न्यू कहा करें, जै घी सीधी आंगली तै नहीं लिकड़ै, तो आडी कर ले उसने। मतलब? मतलब भी ताऊ, ये जो डी ग्रुप वाली भर्ती लिकड़ रही है, उसमें मेरा मामा छोरा लगवाण लाग रहा है। कितना खर्चा लग जा भाई? खर्चा घणा कोनी, 5-6 लाख रुपये बस। काम तो पक्का होगा, कदे 15 दिन में बाहर बगा के मारे। भाई केपी, मेरी बात सुन ले, तेरा ताऊ तै कह कोनी खोल के। 5 की जगह चाहे 6 लाग जाओ, पर छोरा नौकरी लागना चाहिए। अर जब वो चले गए रुपये, फिर म्हारे के काम आओगे भाई? एक बात सै ताई, मन्ने थारे में किमे घी मीठा तो दिखदा कोनी। अक धक्के तै चिपटूंगा। थम अपने हो, अर वो बेचारा दुखी हो रहा, 4-5 साल हो गए, ज्यादा थारे ती कही है। उसका फोन आया था, बोल्या कोए घर का बंदा हो ना तो ये बताइए। नू जना खणा के अगला भी कोनी उठदा। या तो सही भाई, फिर देख ले, कर ले बात। मैं तो बात कर लूंगा। ताऊ, तू एक काम करिए, राजवीर ने मेरे धोरै भेज दिए और नू कह दिए, सारे डॉक्यूमेंट लिया होगा। ठीक सै भाई, भेज देंगे। तेरी बहू तो पाणी ए बहुत खंडावै है भाई, जरा पाणी ए पाणी कर रख्या है। समरसीबल लगवा राखी उस खातर। ठीक सै, भेज दे। बिल भी आवै सै बेटा, संभाल ले तो। कोई बात ना, फूकण दे, लागण दे ताई धन में आग। भाई, ये गलत धंधे छोड़ के पढ़ाई पर ध्यान दे ले। सही कहा बाबू तू, मैं बहक गया था, उन जोनी होर ने बुला लिया, उनने सिखा दी मेरे ते ताश खेलना। जोनी होर का के है भाई, वो तो घर तै फालतू सै। तन्ने दिखा कोनी तेरी जिंदगी। और मन्ने इसते कही थी, उसके धोरे ना बैठिए। तो इब टाल कर दूंगा बाबू, थम इतने क्यों कहो हो? या तो इसकी गंदी आदत सै, जड़े तै रोकां ना उड़े दूणा जागा। बाबू, लो। क्यां तै ल्याया टूम? 6 लाख रुपये मांग राखे इसकी नौकरी खातर। वो देणे कोनी फिर, और कड़ तै ल्यावैगा? फिर कर ल्या नींद नींद, तो टूम बेचणी जरूरी है? ये नौकरी लाग जाएगा ना बाबू, टूम तो और भतेरी बन जाओगी। देख ले, घर के इतने सोचे तेरे बारे में, अर तू म्हारे बारे में किम्मे कोनी सोचदा। इन्ने बेचियो ना, ऊं धर द्यो, छुटवा ल्यांगे अपणी ब्योंत होगा जब। अर मेरी बात सुण ले, ये रपिये भरण लाग रहे हाँ, जब कामयाब नहीं होया ना, तो तेरी रांगड़ ही छड़ दूंगी। मैं तो माँ मेरली कोशिश कर सकूँ हूँ, पढ़ लूँगा। पढ़दा है तो कोनी, जब पढ़ ले रे, क्यां नै हमने रपिये देणे पड़े रे? काल भी कापी ठाए बैठा अर भीत कै कड़ लगा रह्या, फोन चला रह्या, जब मन्ने खोस के धरया वो फोन। ए माँ, तू भी बावली रहगी। फोन में सवाल लिकाड़ूं था मैं, तेरी ओड़ का तो चस गया तो ये देखण लाग रह्या बस। अच्छा। मन्ने पागल ना बणावे। माँ तो बावली सै, और वो तासां आला गेम खेली जा फोन में, वो उनकी तो आवाज भी टू टू की अलग होवे है। रहण दे, इब छोड़ राखे इसने सारे धंधे, ठीक? घणी मात ना ले रे। पढ़ाई पे ध्यान देण दो माँ इसने, ज्यादा बहकाओ ना। दे राख्या है ध्यान। इन टूमां ने बेच के तेरे फार्म भरवाण लाग रहे हाँ, थोड़े ध्यान तै भर के आइए। वो जिम्मेवारी मेरी है, थम टेंशन ना ल्यो। भाई ध्यान तै करिए, 6 लाख का मामला है, तन्ने बेरा है। छोटी मोटी रकम कोनी, धरती के मारे जावांगे। घर का भी टोड़ा हो लिया जमा। ठीक सै बाबू। ले डिम्पल, मेरे ती कह दे हो, थम दोनों भाई चले जाओ। जा भाई। ना बाबू, थमे जाके आओ, मेरे ती नाट गया था पहले। तो गेला चल्या जा तेरे बाबू कै। गेली चल्या जाऊंगा, वा बात ठीक सै, लेकिन बाबू ने जाणा पड़ेगा। चले जाओ, जाओ, बड्डा स्याणा होया करे है इन चोचल्यां में। कौन सा गाम तै आए जी? मानेर तै आया हूँ जी। किसने भेजे हो आप? राजेश ने। वो पढ़े ना आपकी रिश्तेदारी में। हाँ, हाँ, हाँ। उसने बताया था। ठीक है जी, छोरा है, नौकरी लाग रहा है। ले बुला दो एक बार, देख लेंगे। राजवीर। यो है जी छोरा। ड्यूटी कित है बेटा तेरी? भैणी ड्यूटी है जी, शिक्षा बोर्ड में आ रही है। तनख्वाह कितनी है जी अपनी? कट पिट के जी 38 एक हजार रुपये बच जाए। ठीक है बेटा, कर ले काम। और जी, नू बताओ कि मांग तांग? मांग के है जी, आपने बेरा सरकारी नौकरी लाग रहा छोरा। वो कह्या करें, अपने ना कोट सब धरवावे हैं, भी अपनी बेटी ने जितना मर्जी हो उतना दे सके है, पर हम तो कुछ ना मांगदे। देखो जी, नू है, आज तो थम कोनी मांगो, काल ने ब्याह पाछे सौ बात बनाओ, तो पहले बता दियो ये बात। ना जी, हमने किम्मे कोनी चाहिए, नारियल रुपये का रिश्ता करांगे। नू है जी, नू तो बाप कौन कमी छोड़ा अपनी बेटी के ब्याह में। कोई बात ना जी, आप घणी भड़क ना लो, बरात का सुथरा कर दियो, वो ही बहुत सै हमारे खातर। कोई दिक्कत कोनी जी, बरात एक काम कर लियो, थारा जी करे इतनी ले आइयो। बरात तो आ जाएगी जी, पर थोड़ा सा नू है, ब्याह सुथरा करियो, छोरा नौकरी लाग रहा सै। टेंशन ना लियो जी आप इस बात की, ब्याह सुथरा कर देंगे जमा। अपना घर तो भरेगा अपना, ना कि दूसरे तै। तो मैं के न्यू कहूँ भाई, ट्रक भर के ल्याओगा? तो कोई बात कोनी, मन्ने कह दी ना, कोई फैसला है। ठीक सै भाई। देखो जी, मेरे तो सब छोरा पसंद है, सारी बात फाइनल होगी। ये आप एक बार आ जाइयो, अब देखिए छोरी ने। देख भी आवांगे, राजेश ने मेरे ते दिखा भी दी थी, मेरे भी छोरी पसंद है, दो तीन बार जा लिया मैं। अच्छा। इब तो जी पंडित जी तै बात करके सुथरा सा दिन कढ़वा के मुहूर्त कढ़वा ल्यां, हाँ, और ब्याह की तैयारी करो। ठीक सै बाबू, मैं चाय पाणी बनवाऊँ। मेरी बात सुनो, कोई बात कोनी, थारा जी करे ना, चाहे थम 10 दिन का ब्याह दे दियो, मैं तो तैयार हूँ। ठीक सै जी। और रही बात चाय की जी, मेरी बात सुनो, ये रिश्ता हो गया ना, तो मैं थारा पानी भी कोनी पीऊँ। अच्छा, नू बताओ, ये के लाग रहे हैं? अरे पागल, तने इन्हें का कोनी बेरा, बेलगिरी है ये। तो इनका के बण्या करे? रहगी ना बावली, अरे जूस बण्या करे इनका, अरे इतना बढ़िया हो है, सारे जूसां ने भूल जाएगी तू। अच्छा? और ल्याऊं के तोड़ के? तो जूस किस तरह बण्या करे इनका? वो काम मेरा है, मैं अपना हाथां तै काढ़ के पियाऊंगा तने। हाय, कितना ध्यान रखो आप मेरा। मैं बहुत खुशनसीब हूँ जो आप जैसा पति मिला मन्ने। किसी बात करे तू, तेरा ध्यान नहीं रखूंगा तो और किसका रखूंगा मैं? तू मेरा ब्याही जवारी है। सही कहो हो, भगवान करे सब ने आप जिसा पति मिले। अच्छा, जब सब ने मैं मिल जाऊंगा तो फिर तेरा क्या होगा? मैंने आप जिसा कही है, ना कि आप। आप सिर्फ मेरे हो, मैं आपने किसी का ना होण दूं। तू चिंता ना करे, मैं किसी और का हूँ भी कोनी। हाँ, न्यू ही रहियो हमेशा। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। ए प्रीति, ए बड़े रहोगी इसमें तो, लिकड़ आ। तम जोड़ ले सांप की ढाल, सारी हाण में बेड के ऊपर बैठे रहो मंडली बना के। घर का काम कोनी दिखदा के तने? के बात होगी बेबे, इतनी छोह में क्यों हो रही है? मैं सब्जी काट के गई थी, सारा घेर का काम कर आई, तू सब्जी कोनी बना सके थी? तो बेबे कोनी रही याद, कपड़े के प्रेस करण लाग रही थी। तेरे यो कमरा तो याद रहे है, बाकी किम्मे याद कोनी रहंदा। तने कई दिन हो गया आई ने, नहीं कोनी रह रही, काम कर लिया कर आधा। एक तो इतनी बोलण की जरूरत ना है, मेरा खसम नौकरी लाग रहा है, तेरे लाग रहा दिहाड़ी मजदूरी कर, उसका आगे धंधा बीट। ओ मेम साहबणी, वो नौकरी पे म्हारी बदौलत लाग गया, हमने बेरा क्यूकर लगाया सी। चाहे किस तरह लाग रहा हो, लाग तो रहा है ना। ए! तेरे क्यों देह म्ह तै निकलण हो रही है? के बात है? दो दिन आई ने ना होए हैं, तने छात्यां में के लिकड़ण लाग रही, शर्म लिहाज सै के ना थारे किम्मे? छात्यां में तै के लिकड़ना हो था माँ? फिर लोग नौकरी लाग रहे तो हमने खरीदेगी, वो भी तो किसी ने लगाया होगा। तो लाग तो रहा ना। फिर लाग रहा तो तू बेड पे बैठी रहेगी, उड़ै रोटी दे के तने खाण ने, टूट रहे हैं तेरे। दोनों ने एक ही चीज दिखा है, बेड, बेड, और किम्मे। अरे तो काम कर ले तू, दादी तने कोई कहे ना किम्मे। घणी मत ना बोले। के कर लेगी? के कर लेगी? क्यों आड़ै जलूस काढ रख्या थमने? बेशरम किते की। ए, बेशरम भी मैं ही। हराम का खाण की आदत पड़ रही है बस हमने। ओहो, दो दिन मारूंगी ना लपटा। फालतू बोलण की जरूरत ना है तेरे। इसने समझा ले माँ। बड्डी है तेरे तै, बोलेगी। बोलेगी। घर का काम करना पड़ेगा। इस घर की बहू हूँ, नौकरानी कोनी जो थारी सुणूंगी। ना, या है नौकरानी। सै है तो। कदे कोनी बनावे। न्यू कर बेटा, अपने ऑर्डर कर कर मंगा ले और खा ले। खा लूंगी। म्हारे बस की कोनी तेरे पल्ले उतने भरने। इतना तो है उसका भी, वो तो मन्ने खुआ देगा। आगी समझ? आ जाण दे उसने भी, जब पां टेक जा तो मैं भी यहीं से। अच्छा, तेरा चलेगा इसमें। उसके खातर के के पापड़ बेल रखे हैं हमने, तन्ने तो नौकरी आला मिल गया अंधे के साथ। म्हारे जी ने बूझ के देख। बेरा है, तमने सासू और जिठानी आले रंग दिखाणे हैं, वे तम दिखाण लाग रही हो। तने बेरा है, सासू और जिठानी आले रोल के होया करे? तेरी पकड़ के चोटली मारूं दीवार में, देखे ना, चेत हो जाएगा तने सारा। इतनी औकात कोनी तेरी जो तू मेरे हाथ लगा दे। ओ हेलीकॉप्टरनी, औकात ना गिणवावे, ठीक सै? तेरी बरगियां ना 70 खरीद ल्यूं। काम कर लिया कर हो के, ये घमंड करे है ना, अच्छा कोनी होंदा यो। ऊपर का थूके तले पड़या करे सै। इतना बड़ा बाप की बेटी ना है तू। अच्छी परताव करके लाई मैं, इसते बढ़िया तो कई गरीब घर के लिया आवे, कम से कम घर का काम तो करवा दे मेरी गैल लाग के ना। तो तू क्यों सींग उलझावे थी, मन्ने बता दे, मैं आपने समझा देंदी इसने। छात्यां में के लिकड़ लिकड़ जाओ दोनों की दोनों। माँ न्यू तो हाथ नहीं, आज नई नई आई है, 4-5 दिन तो ऊपर हो लिए इसने आई ने। फिर? सही कहा है, कहने की टाल, मैं भी के माथो मारूं, काम करूं अपना। दे काम कर तू भी। की चाल्या बाबू? अरे पंचायत हो रही है, उड़ै जाके आऊं। अपनी पंचायत संभाल ले, दूसरे बड़न ला रहा तू। क्या हो गया? उसका फोन आया था छोरी का। प्रीति का? हाँ। के बोला? छो मारी थी। क्यों? बोले, ये न्यू कह है, न्यू कह है, काम की कम है, बता, काम तो करना पड़ेगा। भाई, काम की बात कोनी, बस है इसे। बाबू, मन्ने सारा बेरा है, तन्ने पहले तो उसती काम सिखाया कोनी, इब ओड़ जाके वा करदी कोनी, ज्या जूत बाजे है। तन्ने बेरा पट गया काम तो ना करदी वा? अच्छा बाबू, मन्ने उसका उरा ही ना बेरा था, अक किसी फली तोड़्या करदी वा। ओ भाई रुक जा, तू तो लाग गया शुरू का उस पे। बाबू, मैं लागदा कोनी, मैं सही कहूँ हूँ, वा कामचोर है। भाई तू एक काम कर, के तू जा, नहीं फिर मैं जाऊँ हूँ। तै तो रहने दे, मैं ही जाऊँगा। ठीक, तू जाके आ, जा समझे तो समझा आइए, और ना समझे ना फिर मैं जाऊँगा। ठीक सै, लत्ते बदल जाऊँगा फिर जाऊँगा। ठीक सै, मैं जाया हूँ पंचायत में एक बार। जा आ, तावला आ जाइए रे। ठीक सै। कदे घर ना सूना छोड़ के हांडे जा। कित जाओ? काम सै, उड़ै जाके आऊँ। के था बोल? मैं न्यू कहूँ थी, मन्ने भ्याणी ले चलो। भ्याणी के करेगी? मन्ने टेम कोनी। एक काम कर, गाम में ते लिया, के ल्याणा तन्ने? मन्ने छोटा मोटा सामान लेके आणा है और गाम में बढ़िया सामान ना मिलता और कितना महंगा मिले है। अच्छा, वो बंसी दिल्ली ते माल ल्यावे है और उसने तू घटिया बतावे है? कतई बढ़िया सामान कोनी, हर नरे रुपये लेवे वे। और बाजार में जावां ने, जमा बढ़िया सामान मिल जाए, सस्ता ही मिल जाए है। तो बात सुन, 9 बजे बस आओगी, बैठ के चली जाइए, ठीक सै? अच्छा, मैं एकली जाऊंगी? चल पड़ वहां पे। एकली ने के हो रहा है? विदेश थोड़ी जाणा, भ्याणी तो जाणा है, यो 10 किलोमीटर पर आ। मन्ने कोनी बेरा, चलो आप भी चलो गेल, मैं एकली ना जाऊं। मेरा दिमाग खराब ना करे, सुन गी? काम तो जाऊं, उड़ै जाण दे। सही है, आज पहली बार तो मैंने कही है, हर जब आप नाट गए। अच्छी बात है कि ये? तो इसमें अच्छी बात वाली कौन सी होगी? के जलूस काढ राख्या गली में हो? कुछ कोनी भाई, या न्यू कह भ्याणी ले जा, मन्ने टेम कोनी, मैं न्यू कहूँ चली जा बस में बैठ के ना। ये बहाने बनाना छोड़ दे और साची बात बता, कित जा है? बहाने कोनी बनांदा भाई, आसंग कोनी मेरी, डॉक्टर का दवाई लेके आऊँ हूँ। फिर दवाई भ्याणी कोनी मिलदी, बोड़िया ने घुमा भी लाइए और दवाई भी ले आइए। किसी बात करे तू, भैणी, हॉस्पिटल में 5000 का बिल बना देंगे, अर बुखार ए तो है, गाम में तै ले आऊंगा सतीश डॉक्टर कै, 20 रुपया में काम बन जाएगा। सही है, तेरा कार्ड बन रहा है, वो के काम आओगा? अरे फ्री में ना आओगी दवाई। कार्ड में पीसे नगद कोनी मिलदे, कद पास होके चेक आओगा और वो घणे लफड़े उसमें। तू फालतू के बहाने ना बनावे, बोड़िया ने ले जा भैणी। भाई, समझा? काल ले जाऊंगा मैं। नाटो क्यों हो, नू तो बता दो इब। पीसे कोनी मेरे पे, ठीक सै। साची बात तो या सै ना, बेरा ना कित जा है कमाई। तो बोड़िया तू क्यों भड़क ले है, दिव्या गेल चली जाइए, मैं कह दूंगा, आ जा भीतर। हाँ भाई, ड्यूटी पे क्यां तै ना जांदा तू, के चक्कर है तेरा? ए माँ, मन्ने छुट्टी ले राखी है। कै एक दिन की? 15 दिन की। के काम हो गया भाई? वो फार्म भर राख्या मन्ने, एक पेपर है, उसकी तैयारी करूँ हूँ। ईब तो सुपारशां लगवाया था। मन्ने तो तेरे लखण कोना लगदे ये ड्यूटी पर जाण आले। के करके छोड़ेगा म्हारे गेल तू? अरे बात सवा बता दे। किम्मे बात कोनी बाबू, थम तो फालतू में टेंशन ले रहे हो। टेंशन साची ले रहे हाँ, कै दिन हो गए तन्ने घरां बैठे ने, हैं? 6 लाख रुपये भर के ने मुश्किल तै वो टूम ठेकरी धर के लगवाया था। पाछे ये बड़ा पर्चे धरना उगड़ेंगे। घरे बैठा तू। पाछे पर्चे उगड़ेंगे। हाँ। तो बता तो दी। तो तू हमने बावली बूच ना बनावे, बात सवा बता। या नौकरी मेरे पसंद कोनी, और फार्म भर राख्या ना, इसते बड़ी नौकरी वा। तन्ने वो मोदी वाली कुर्सी दिवा दूं? इस नौकरी में के दिक्कत है भाई? सवेरे जा, सांझ ने घर ने आ जाओ है, बढ़िया तनख्वाह मिलण लाग रही। बढ़िया गोबर है, 40,000 रुपये दें सारे, उसमें मिलेंगे 80,000। ले, पहला 20 रुपया काम कोन था इस पा, इब 40,000 भी कम लागण लागे ने। और तन्ने मिलेगी 1.5 लाख की नौकरी सीधी है। काम तो तन्ने इसे कर राखे हैं, अगर 10 रुपये का काम को देना कोई तन्ने। भाई, सरकारी नौकरी है, हर साल वो के लाग्या करे, वेतन आयोग लग गया ना, या लाख पे पहुंच जाएगी। आहो। थम टेंशन ना ल्यो। 15 दिन पाछे नौकरी पे चल्या जाइए, ड्यूटी ज्वाइन कर ले तेरी, ना तेरे थोबड़ी तोड़ दूंगी। चल्या जाऊंगा, इतना तो हो जाएगा मेरा पेपर। हो जाएगा पेपर तेरा है, या रांडी आया पीछे जमाए कोई सरका ना तू। ईमानदारी हो है, और उस तै खाओगा ना, कदे भूखा कोन मरा आदमी। बहू तो सब खा रही है तेरे तो तले तले। कितने आफड़े मार ले, किस्मत में वो ही मिलेगा। ठीक सै बाबू, थमने तो ये उल्टी बात करनी, मैं तो किम्मे अच्छा सोचूं था, और थम बेरा ने। सोच राखी, अच्छा। काम पर ध्यान दे ले, ना बना दूंगी तन्ने एंडी। चंचल मन सै इसका, इब उड़े तो मन भर गया, ये दूसरी कानी भाजण लग गया यो। फिर एक काम और कर ले, रुपये तो उड़े भी लागेंगे, कर ले कट्ठे। मैं तो चवन्नी कोन दूं, पहले उतर जाएंगे, वो बहुत सै। वो टूम और बेच दी, म्हारी ये गलती होगी या। इसा लागणिया होंदा तो पहले बड़ी नौकरी पर लागा रे। अरे लोगां ने प्राइवेट कोन मिलदी, सरकारी मिल रही है, फिर भी अच्छी कोन लगदी इसने। मैं तन्ने सही कहूँ थी, ना देवे ये टूम, भला ना लागेगा छोरा नौकरी, या नौकरी मिलगी वा थोड़ी सै। मन्ने के बुरा करया है, जिंदगी भर की रोटी बनवाई आग लगी। और मेरे ला बाप आली बात सै, भला गधे ने उड़ दुआरी है। क्यों, जब मैं कहण लाग रही हूँ, काटड़ी ने बेच दे, कोन काम की। एक बात, लेण भैंस हो तो दूध दे, तेरा घर का काम चाल जा। बाकड़ी का के करा रे? मैंने तो करा सारी। ओ लाट साहब, कित चाले इब? वो बजरंग और कान जाके आऊँ था। अब उत के है? बुलावा है, वो तो अगला बताऊंगा के है। एक मिनट, तू के छिपाण लाग रहा है मेरे ते? नू बता। के छिपाऊं हूँ? कुछ भी तो ना छुपांदा। छुपाण छुपाण छोड़ो, मेरे ते नू बताओ, कई दिन हो गए ड्यूटी क्यों ना जाते? मन्ने माँ ते बताई तो थी, छुट्टी ले राखी भाभी। ये छुट्टी हमने तो ना मिलती। तो तू के नौकरी लाग रही है? मैं नौकरी कोन लाग रही, हमने घर में तो छुट्टी कोन मिलदी, तो सरकारी नौकरी आला ने सरकारी छुट्टी मिल्या करे। नू तो कोई ना दे, थाने 15 दिन हो गए। बस भाभी, मन्ने मिल गई थी। सही है। रुक जा, खा मेरे सर की कसम, बता। कर दी बात है। भाई, सही बताऊं, मन्ने वा नौकरी छोड़ दी। छोड़ दी? वाह। बेरा हमने के करा तू सरकारी नौकरी खातर? तेरे तो 1 सेकंड लागी, छोड़ दी, क्यों? तो भाभी, थमने तो करया था, मन्ने बेरा है, पर मेरे गेली के बणी है, वो तो मन्ने बेरा है। तो बताओगा जद्दे तो बेरा पाटेगा। यो लेफ्टिनेंट बणगा, इस्तीफा दिया है, नू ही है ना? वो केपी ने जो डॉक्यूमेंट्स लगवाए थे ना, वो नकली थे। या सरकार बदली होण के चक्कर में म्हारे पे इंक्वायरी होण लाग रही है। खामखा 420 के केस में मैं और फंसूं अर जेल हो जा अर मन्ने, ज्यां तै मन्ने या नौकरी छोड़ दी। तू नू बता, मैं तन्ने सढ़या था, पढ़या था? कही थी ना फार्म दाऊं देख के भरिए, डॉक्यूमेंट देख लिए। पूरे 6 लाख रुपये दिए थे, एक एक गहना बेच दिया था मैंने, थम नौकरी लाग जाओ। एक तो टूम इसी ला के धर ली घर में, कलेश निरा। ये फालतू के डोंडरे ना करे, 2 मिनट रुक जा। तो इसमें मेरी के गलती है? गलती तो केपी की है सारी, जो नकली डॉक्यूमेंट्स दे दिए। हाँ, तो तन्ने कोनी बेरा था के? तू पढ़या लिखा कोनी के, अनपढ़ है के? स्कैन करवा रखे थे अगले ने, जमा ओरिजिनल लागे थे। फिर या आँख फूटे थी के, कहीं दूसरा ने बता दे। अरे तासां में ध्यान रहे, तू खुद ध्यान दे तो फार्म में। इब कह लो के भाभी। डॉक्यूमेंट अर के नहीं, के कह लूं मैं? तन्ने तो एक बार कह दिया, नौकरी छूट गई। अरे बजरंग ने छोड़, घर ने चाल, या बात बताणी है। ठीक सै। मौसा, नू बता दो, गरम क्यां तै हो रहे हो? गरम मैं नू हो रहा हूँ, थम मन्ने एक बात बता दो, यो घरां क्यों बैठा है? यो जी बीमार चाल है। हमने तो कोनी दिखदा बीमार यो। अरे अस्पताल में तो सर्टिफिकेट दिखावांगे। फिर भी थोड़ा बहुत बेरा तो पाटा आदमी का, बीमार हो तो। इसने भी ना आके बैठा करे ना। झूठ बोले बाबू, घर ने रहे पड़ा, किमे बीमार कोनी हो। और नू भी ना बताता कि ड्यूटी पे क्यों ना जा रहा। तो ड्यूटी पर ना जा रहा, इस घर में के दुख सै थमने, नू बता दो। तो फिर काम ना करेगा तो क्यूकर सरेगा ताऊ? आए प्रीति, कमा तो तेरा जेठ भी कोन रहा, खेती बाड़ी तो करे है, अर मन्ने किस चीज का दुख सै, तू ए बेटी, तू चुप रह। बात सुनो जी। हाँ, बताओ जी। आपकी बात ठीक सै जी, इसकी नौकरी कोन छूट रही, इसने आपकी जगह एक आदमी छोड़ रखा 10,000 रुपया में। क्यों छोड़ रखा है? सरकारी नौकरी में कत्ते ही घपले चालण लागे। साची बात क्यां कोन बतांदे? साची बात या है जी, म्हारा चाहे किमे ना करदा हो, लेकिन थारी छोरी ने कदे दुख कोनी हो। डिम्पल जी, बात दुख की कोनी, हमने छोरी नौकरी की ब्याही थी। किसी बात करो, फिर क्यां का दुख सै तो इसने, नू तो बता दो मन्ने। इब दुख कोनी, आगे बालक होंगे फिर? पर बालक होंगे तो के जी, भूखे मरेंगे वो भी। तुम एक काम करो, इसके सिर पै हाथ धर के कसम खा लो, अक यो नौकरी कोन छोड़ रहा। इसमें कसम खाण आली कोई बात कोनी जी, साची बात या है कि इसकी नौकरी छूट गई। अरे मन्ने बेरा पट गया, यो रिश्ता सारा झूठ पर चल रहा है। इसमें झूठ के है जी, साची साची बताण लाग रहे थे। तन्ने शर्म आनी चाहिए थी, तुर्रा बांध के खड़े आड़े। मेरी बात सुनो जी, घणी जबान काटण की तो जरूरत ना है। म्हारा गेल हो रहा है धोखा। 6 लाख रुपये दिए थे किसे तई, अर जब उसने हाँ करी थी अक नौकरी लगवावांगे, उसमें इसका के कसूर है जब वो लेके भाज गया था रुपये? मौसी, धोखा थारे गेल नहीं, धोखा तो म्हारे गेल करया था हमने। क्यां तै बेटा? और के, ये नौकरी लाग के कोन रहा था। बाबू, फिर तो ये झूठे आदमी हैं, काम के आदमी तो कोनी। एक काम कर, अपना बैग ठा और हो मेरे गेली, इन्हें मैं दिखाऊं दिन में तारे। के बोलण लाग रहे हो जी थम? रे रे माटी करो हो चाचा। इज्जत तो थमने बताऊंगा, इज्जत क्या चीज हो है। नू बता दे, झूठ बोल के थम रिश्ता करे, शर्म कोनी आई? हमने किमे झूठ कोन बोली जी। जब तै छोरा नौकरी लाग रहा था, पाछे कागजां में दिक्कत आई है। एक काम कर, तू बेबे ले और तू चाल। और इन्हें जा कोर्ट में नहीं चढ़ाऊं तो मेरा नाम जयप्रकाश नहीं। हाँ, यो एक काम करना पड़ेगा इब तो। बावळे हो रहे हो के जी, क्यों बसा बसाया ढूंढ ने उजाड़न लाग रहे हो? तू एक काम कर। गलती कर दी हमने? और भाई धोखा तो किसे गेल भी हो सके है। जाण दे ना माँ, कोर्ट में देख लेंगे, जाओ। तू तो चुपे रह। जो थारे पे हो ना वो कर लियो। इब लोग तो कहा करते नौकरी लाग रहे हैं, और कोन लाग रहा। अरे तो चुप हो जा ना। देख, चल रहा है तेरे घर में। मौसा, मैं हाथ जोड़ूं इसकी तरफ तै। प्रीति, इन्हें लेके ना जाओ। चल बाबू। बैग ठा ले तावळे। प्रीति, सुन तो। समझो जी। बात सुन, कोर्ट में की छुड़ाऊंगा, याद रखिए बात। इस पर भी कोन डटा जा। तो मैं के करूं, वो कुकर दंगा लाण लाग रे। तो तेरी जबान कोन डटे थी के, कुत्ते? गलती में हाँ भी बोल लेंगे अगले। अरे जब हम बोलण लाग रहे हाँ, तन्ने बोलना जरूरी है? तो कर लिया फैसला फिर। बोले नी ना। जा, इब हट रे कोर्ट में। देख लिया बाबू। मैं कहा बेरा तने। करड़े काम कर दिए छोरे ने। हाँ बोलो, किस तरह आने हुए? थमने बेरा है जी, मैं तो समझौता करण आया हूँ। समझौता? हाँ, के धरया कोर्टां में, घर ने बैठ के जो फैसला हो जा, उसते बढ़िया के हो है? ये फैसला कोनी हो मौसा, हो लिया, पहले होना था। हम ही घर ने करण गए थे फैसला, तेरे छोरे तेरे बस के हैं? देखो जी, जो हो लिया वो हो लिया, उस चीज पे माटी गेरो, आगे की सोचो इब। मेरी बात सुन ले, मैं कोई समझौता करूँ कोनी, ठीक सै? मैं लूँगा तलाक, अर कोर्ट में मिलांगे अभी। थारा यो ही फैसला है जी? हाँ, यो ही फैसला हमारा। तलाक लेणा तो ले ल्यो, फिर रोड पे क्यों इज्जत खिंडाओ हो? घर ने बैठ के कर ल्यो या बात तो। इज्जत? थमने बेरा है इज्जत क्या चीज हो है? ठीक सै जी, थम के बात ने ऊपर आण दो हो। जिसके छोरी है ना, उसने बूझ के देख और ब्याह के देख, इज्जत क्या चीज हो है। बाबू, कोई बात नहीं, कर ले, फिर के कहना चाहूँ बातचीत ही। बताओ फिर के हिसाब है? मेरी बात सुन, अगर तेरी याए मर्जी है ना, अगर फैसला पंचायती कर लिया, तो मेरे ब्याह में लगे थे 6 लाख रुपये, रुपये 12 लाख लूँगा। या कौन सी बात हुई जी? या तो गलत बात करण लग रहे हो आप। गलत बात बाबू या तो। तू चुप रह, बोलो। बोला के जी, हिसाब सिर की बात होया करें। हिसाब सिर की है यार, अगर 12 लाख में फैसला करता हो तो मैं तैयार सूं, और नहीं कोर्ट में मिलांगे अभी फिर। देखो जी, 6 लाख लागे थे ना, तो हक तो नू है के 6 लाख का बना है। मेरी बात सुन तू, एक तो मेरा घर देख, अर एक तेरा देख, मन्नै क्यां ब्याही छोरी नौकरी पे, अर फेर खराब माटी। खराब माटी तो किम्मे कोनी थी जी, बाकी भाई नौकरी वाली दिक्कत होगी, वा मानां हां। एक बात बता, इब तन्नै दिक्कत दिखगी, इब काल नै मैं मेरी छोरी नै दोबारा ब्याहूंगा, खर्चा कोनी लगेगा मेरा? देख लो जी, छह के सात कर लो, नहीं आठ में फाइनल कर लो। मन्नै बता दी बात लास्ट, 12 लाख देंदा हो तो फैसला कर लूंगा, और नहीं तो कोर्ट में 12 के 15 देगा फिर। गलत बात सै जी थारी या। गलत सै ना, तो गैट सै। वैसे जा सकै उठ के आड़े तै। ठीक सै जी, 12 में हम फैसला कर लेंगे, फिर तो म्हारा पैंडा छोड़ोगे? 12 लाख मिला पाछे मैं तेरी शक्ल भी कोनी देखूं। हम इन्हें भी कोनी देखणी जी, जो इंसान इंसान नै नहीं समझे, वो किमे हो है? ना देखणी ना, तो जा सकै है। ठीक सै। आया तुर्रा बांध के आड़े, घर में चालदी कोनी। के रे बाबू, मान गए के वे? मान गए, बढ़िया ढाल मान गए वो तो। सुथरा काम हो गया फिर तो यो। पक्का काम कर दिया अपना भी उनने। मतलब? मतलब के, 12 लाख रुपये मांगे हैं। 12 लाख? तलाक के? हाँ। क्यां के मांगै हो 12 लाख रुपये? एक यो बेड गेर रखा आड़ै ल्याके उसके, ले दो ल्या दूंगी इस बरगे तो। मन्नै 14 लाख देंदा हो तो। किम्मे ना धरे इन बातां में। अगला नू कह, मैंने मेरी छोरी ब्याही थी जब 6 लाख रुपये लागे थे, और दोबारा ब्याहूंगा तो 12 लाख रुपये लागेंगे, और ये तो ल्यूंगा, और नहीं तो सारे जेल खातर तैयार हो ल्यो। तो बाबू ल्यावांगे कड़ तै, नू तो बताओ। ना भाई, उसने छोरी कोनी ब्याही, बेची थी। उसने न्यू सोचा था पाछा तलाक दिवा के किते और ब्याह दूंगा, रुपये मिलेंगे डबल। उसका के कसूर काढ़ो हो, गलती तो अपना में भी है। फिर गलती हो जाया करै आदमी तै, हैं? न्यू करया करै हैं। ये छोरे ने पागल बनाए ना, ये काम इनको नहीं होने थे। फिर जब ये तो कहा करै बड्डे स्याणे, बोले आपां नै तो काबू कर ले, जा आपां नै क्यूकर काबू करै? ये तो देने पड़ेंगे। नू कहो देने पड़ेंगे, ल्यावांगे कड़ तै, किसके आगै हाथ पैर जोड़ांगे? ना ल्याओगे तो चालो जेल में सारे फिर। अगला सीधी कोर्ट की धमकी दे है। बेच दे ढूंढ फिर, कोर्ट की धमकी दे है तो। आजकल ऐसे चाले हैं दहेज के केस, आच्छे बिच्छा माणस नै फंसा दे हैं। धक्का तो नहीं फंस गए फिर, हमने के कसूर कर रखा था? भाई, तू बात कर किते, किमे मैं करूँगा रुपया जुगाड़। ठीक सै बाबू, करांगे किते बात। 6 लाख रुपये भर का तो वो नौकरी लगवाया था, टूम बेच का नहीं करेगा यो जुगाड़। हमने बेच आओ सासू बहुआं ने, कोई लेंदा हो तो। तेरा बात तो समझ में आंदी कोनी। जब अगला ने फैसला कर दिया, 15 लाख भी देगी कोर्ट में। मन्नै ना ले गया तू उड़ै, मैं सुणाऊं उसनै आच्छी आच्छी। के सुणाओ और माँ, गलती जद अपणा है। इसने के बेरा पंचायती बातां का? तन्नै यहाँ पंचायती बांध के मंडासा, बैठ जा जाके। जा तो, मार टक्कर अगले कै। पास रह के भी थी दूरी। लाड़ साहब, शर्म आओगे थोड़ी बहुत, अक बेच के खागो। के हो गया भाभी? सारे ना फोन में लागो रह, के होगो? अरे नू बूझ के ना होया, 6 लाख तो तेरे तै पहले ही दिया नौकरी खातर, और इब वे 12 लाख और भरना तेरी बन्नो का, के बात? हमारा गला घोट दे, मार दे हमने सारा कुणबा ने। तो भाभी, इसमें मेरी के गलती है, नू बता दो थाम। सारी तेरी गलती है। कद तने पीसे चाहिए, कद किम्मे, कद किम्मे, कद किम्मे, के करके छोड़ेगा तू, खुद क्यों ना मर जाए? मैं तो कुछ ना करदा, दो रोटी खाऊं बस। इन दो रोटियां ने जमा जी दुखी कर दिया हमारा। बेरा क्या लाख की पड़ रही है हमारे ये? भाभी, इसमें मेरी के गलती है? अगला खा के भाज गया और फंस मैं गया। तू के फंस गया? फंस तो हम गए। मने इसा लागे है जणे वे रकम तने सट्टेबाजी में उड़ा दी। भाई तो झूठ बोल दी, मैं फार्म भरूं हूँ। अरे तने किते काला अक्सर करे ना। कह लो भाभी, पढ़्या तो पूरा था। हाँ, हाँ, कह ले भाभी के मेरा फर्क पड़ा है, नु कह। ए, बेईमान, बेशरम हो रहा जमा। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। के करण रहे हो, हैं? तो भाई और के करूं, मेरे धोरै कोई रास्ता भी तो कोनी। फिर मरे तो रास्ता मिल जाएगा के तने? हाँ? माँ, थारा सारा कर्जा उतर जाएगा, मैं मर गया तो। अच्छा। क्या नौती 12 लाख रुपये देने पड़ेंगे, मेरी कारण यो घर बर्बाद हो रहा है। और मेरा भाई चला जाएगा, उसका के? अरे। तने सोची भी किस तरह या? भाई, मेरी दो रोटी थारे पे भारी हो रही है। भाभी ने मेरे ते इतनी सुनाई, नू बोली, "तू किते मर क्यों ना जांदा?" फिर मन्ने भी यो ही रास्ता ठीक लाग्या कि मैं मर जाऊं ना, तो सारा कलेश मिट जाएगा। तन्ने इसती क्या सुणाई? 12 लाख रुपये थे ना, मैं ल्याके दूंगा। हाँ बेटी। अर यो मर जांदा तो मैं भाई कड़े तै ल्यांदा? पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया, और छोरा कड़े तै आंदा म्हारा? ना, तन्ने तो कह दी, तू किमे खा पी के मर जा। ए मन्ने जाम्या था यो, 9 महीने पेट में राख्या था, मेरे तै बूझ के देख। माँ, मैं नू नी चाहवे थी कि मेरा देवर मरण की कगार पै आ जावे। मैं तो बस इतना कहूँ थी, यो सब होण लाग रहा घर में, इनकी वजह ते हो रहा है। और जो घर में बैठे रहोगे तो दुगनी तकलीफ होवे है। और घर में रोज का कलेश, कोई रोटी खावे नी, बस छो छो में कही गई मेरे पे। तेरे छो छो में यो जान तै चल्या जांदा। तू नू बता, मैं मेरा भाई कड़े तै ल्याऊं? अरे बस भाई, भाभी ने किमे ना कहवे, इसकी कोई गलती कोनी। तन्ने भी मान ली री इसकी बात, हैं? मेरी बात कोनी मानी तन्ने। मैं नू कहूं थी बेटा नौकरी लाग रहा है, तू सुथरी ढाल काम कर ले रे। मेरे ती जवाब ना दिया तन्ने इसा, इसका कंधे बड़ा जहर खा लिया तन्ने। बात सुन मेरी, आप ही ने जन्म लिया ना, सुख दुख तो आवेंगे, घबरा के मरना ही समाधान हो के? या ही परीक्षा हो इंसान की। अर तू तो पहली परीक्षा में टूट गया। हम क्या खातर बैठे हाँ, म्हारे तै बात कर, हम भी लाग रहे हैं समाधान करने में। नू घुट घुट के जीने तै कोई फायदा कोनी बेटा। माँ बाप ने बताओ, अपने भाइयां ने बताओ, भाभियां ने बताओ, जेबे सलूशन होया करे इन बातां का। सॉल्यूशन है, अपना जो किला है ना, मैं उसने बेच दूंगा और उनके 12 लाख रुपये दे देंगे। ठीक सै भाई, बेच दे, हमने इसी जमीन की जरूरत कोनी। अर आगे तै कान पकड़ ले, कोई भी काम करेगा, 10 बार उसने बिचासेगा। आजकल दुनिया बहुत फ्रॉड हो रही है। बाबू, मेरे समझ में आ गई। नौकरी लागणा था ना मन्ने, तो अपने दम पे लागणा था, नकली कागजां पे नहीं। सही कहा बेटा, भरोसा नहीं करना चाहिए किसे पे। और फिर थमने भी एक काम गलत कर दिया, उस केपी ने पकड़ो और जाके ने, क्यों छोड़ा थमने वो? रुपये तो वो खा के गया है ना। केपी तै मेरी बात हो ली, भला मन्ने अगले तै रुपये पकड़वाए थे थारे पा, मैं कोन जाणदा के करया के नहीं करया। पर उसकी के गलती है माँ? आप ही देण गए थे रुपये उसने, गलती तो अपनी है। ठीक है, लोभ तो अपना था। कोई बात ना बेटा। इब थारे तो समझ में आ गई, उनने भी समझा दो। इब तो जो हो लिया वो हो लिया। बिल्कुल भाई। राम राम जी सारा ने। वीडियो थमने ना देख ली भाई, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है। देखो, जो आज के समाज में सबसे ज्यादा चालण लाग रहा है, अक भाई मेहनत कम करे हैं और सीढ़ी ऊंची चढ़ना चाहवे हैं। किसका थ्रू? पीसा का थ्रू। अक हम ले दे के लाग जावां, जिंदगी सेटल हो जाएगी। अरे नू देखो, थामी अगर पैसे दे के लागण लाग रहे हो ना, तो किसे एक मेहनत का बालक की नौकरी छीनण लाग रहे हो। और ये जो फर्जीवाड़ा चालण लाग रहा है ना आज के टाइम में, यो घणे दिन कोन चालदा, क्योंकि या सरकार इसी है, चालण कोन दे। तो अपनी मेहनत तै, अपनी लगन तै और अपना काम तै लागो, वा नौकरी हो है। यो पीसे दे के लाग गया, आखिरी में सरकार बदली, चेंज होया, थ्या गया, किस पे मुसीबत पड़ी? पूरा परिवार के ऊपर। हाँ, एक चीज मैं और कहना चाहूंगा भाई, आत्महत्या करना कोई भी सॉल्यूशन नहीं है। अगर हमने जिंदगी राम ने दी है ना, 84 लाख योनि जाने के बाद या मनुष्य योनि मिली है, इसने जीना सीखो। सुख दुख, लाभ हानि, ये तो आनी जानी चीज है भाई, डट के सामना करो। और जो ये परिवार खड़ा है ना, इनने इसका सपोर्ट करना चाहिए, क्योंकि दुख का टाइम में हमेशा परिवार साथ रहना चाहिए। भाई, म्हारी छोटी सी कोशिश थी, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।